फिल्म के समीक्षा तबू करीना आकृति के परफेक्ट तिकड़ी यह चंचल कॉमेडी में उत्साह के जारी राखेले। अनजान जानवरन के बेवकूफ बनावे के वश में कई विचार स्वादिष्ट बाकिर निर्देशक राजेश ए कृष्णन यह कथानक के अधिका से अधिका नैखन पकवले। वीरे दी वेडिंग के निर्माता लोग के ओर से रौरा सभे के सोझा ले आवल गईल क्रू 3 गो मजबूत महिला के विचार के आगे बढ़ावेले, जवना के कुछ स्मार्ट एडिटिंग अवूरी एगो दिलचस्प बैकग्राउंड स्कोर से लूप में राखल जाला। ई एगो विविध भाव वाला सिनेमा के हिस्सा है जहां पात्रन में अपना प्रतिकूल परिस्थिति में भी आमंत्रित समृद्धि होला। राजेश कृष्णन खुद यह नाटकीय वर्गीय कार्रवाई के इस्तेमाल करत उच्च वर्ग के अधिकारियन का खिलाफ साजिश के शानदार कहानी के समर्थन करत पुरान पीढ़ी के मानसिकता के भूमिका निभावेले, जवना में इंस्टाग्राम पीढ़ी के आकांक्षा पूरा होला। जवन धूर्त धूर्त में बदल जाला। ई हल्का हसी नाटककारन के देखावे खातिर उत्साह से भरल बा कि नया जमाना के मेहरारू लोग के अमीर लड़िका पसंद बा। कहानी पानी पर चले के कोशिश करे वाली 3 गो लेकिन के एक रात में आपन जिंदगी बदले के मौका मिलला पर का होला। एगो लोकप्रिय एयरलाइन के पटरी से उतरे के मूल कहानी के आधार पर लेखक एगो भयानक कारण अवूरी प्रभाव के कल्पना कैले बाड़े। द क्रू एगो अनोखा व्यक्तित्व के आवर्ती कहानी है जवन अपराध के ओर खींचा जाला, लेकिन जेकरा दिल में बहुत मानवता भी बा। गीता, चमेली आ दिव्या एगो अजीबा जोखिम भरल सफर पर निकल गए, जहां ओ लोग के आपन सपना पूरा करे खातिर अजीब राह चुने के पड़ेला। कहानी में हास्य आ अपराध के मिश्रण बा, जवन दर्शकन के एगो हर्षोल्लास आ बाल उगावे वाला सफर पर ले जाला। गीता आ चमेली के नाटकीय योजना से रौरा हंसी आ जाई आ ओकरा चुप्पी का पीछे दिव्या के लाचारी रौरा दिल के छू ली। द क्रू एगो अनोखा कहानी है जवन हमनी के याद दिलावत बा कि अपराध आ हास्य के बावजूद हमनी सभे में मानवता के निशान बा। ई कहानी हमनी के सिखावेले कि जबले हमनी के दिल में सही नियत बा तबले हमनी के कवनो कठिनाई के सामना कर सकेनी जा आ आपन सपना पूरा कर सकेनी जा। जरूरत आ लालच से संचालित चालक दल के 3 गो सदस्य डाकोटाना साजिश रचे खातिर निकले जब गनीमत रहल की सोना ओह लोग के गोदी में गिर जाला। अपराधियन के धोखा देबे के विचार स्वादिष्ट होला आ चतुर विचारन के झिलमिलाहट होला। बाकिर लेखक निधि मेहरा आ मेहुल सूरी पात्रन खातिर जादू बनावे खातिर तबू करीना आकृति के प्रतिभा पर अधिका निर्भर बाड़े। फिल्म में अधिकारी जैसन दर्शकन के चिट्ठी का रूप में दर्शकन के संबोधित कइल गइल बा। तबू आ करीना उनका उम्र का बारे में ताना मारेले, बाकिर कुल मिला के उनकर प्रतिभा के तारीफ होला कि वो अधिका समायोजित लेखन कैले बाड़न। एक दूसरा से बहुते आसानी से गठबंधन बनवले बा, जवना में तीनों कारक के अपना चमक आ तीक्ष्णता से भर दहले बाड़न। बाकिर नाटकीय लेखन के स्वाभाविक कमी पायलट आ अभिनय के ताकत के ना छिपा सके। हमनी के जानत बानी जा कि कवनो छवि के रिजोल्यूशन बढ़ावे से ओकर क्वालिटी ना बढ़ेला। कुछ समय बाद ही लेखन ठेठ हो जाला कि यात्री लोग से खाना के विकल्प के बारे में पूछल जाला, जवना के इस्तेमाल लेखक लोग सिचुएशनल कॉमेडी बनावे में करेला। हास्य उत्साह ले आवे के लालच हमनी के अतना साफ लौकत बा कि पर्दा पर रौरा खाली उ अंश देख सकीले जवना में कृष्णन के हंसी भा मुस्कान चाही। तहम ताबू के कॉमिक टाइमिंग आ कपिल शर्मा के सराहत बानी की अपना पति के सुरक्षा के निर्देश बतावत जादू छोड़ देहलन। कृति के स्वाभाविक प्रभावशीलता सराहनीय बा, लेकिन ए उड़ान के दमदार अवूरी रोमांचक किरदार करीना कपूर बाड़ी, जवन की रेखीय अवूरी प्रतीकात्मक दोनों तरीका से लगभग अद्भुत रूप में बाड़ी। हाई टोन वाला माहौल में भी तीनों पात्रन खातिर बेचैनी के पल पैदा करेला। नाजायज सोना के तस्करी में 3 गो असंभावित व्यक्तित्व धोखा आ छल के जाल में फसल पावेले। गीता सेठी ताबू के भूमिका में, जैस्मीन कोहली करीना कपूर खान के भूमिका में आ दिव्या राणा कृति सेनन के भूमिका में राउर आम अपराधी ना हवे। ई लोग कोहिनूर एयरलाइंस के यात्रियन के हल्का आ मेहमानवाजी के सेवा करेला। बाकिरों लोग के मुस्कान का पीछे छिपल लड़ाई आ दफन राजबा। द क्रू एगो दिलचस्प चुनौती पेश करत बा, ना कि राउर ठेठ सेलिब्रिटी। जैसे जैसे तीनों मुख्य नायिका निजी संकट से गुजरत बाड़ी आ ओह लोग के हवाई जहाज दिवालिया होखे के डर से गुजरत बाड़ी, वो अप्रत्याशित उपाय के सहारा लेत बाड़ी, जवन नवीनतम परिचय आ संगीत के साथे मजेदार सफर बा। क्रू के अलग करे वाला बात बा एकर ताजगी, हंसी लोर आ आत्मा खोज के आदान प्रदान होला।